लड़किया कहतारी कि फोनमा पर न ढेर देर बात कर आया बया लभर मुलाकात कर। लड़कवा कहता कि ना हो बड़ी पिटा जा तब का होई, गधा के मार मारे ले सब। कितना लोग पिटाता यूट्यूब पर देखता नहीं, कहीं हमरो उहे हाल होई तब बा भाई से कुटवा देबो तब। लड़किया कहता कि रख हम पे भरोसा अन्ना धोखा दे हो। त लड़का कहता कि त का देबो, धोखा ना देबो त का देबो। लड़किया कहता कि दाल भात आ चटनी पर चोखा दे हो आ रतिया के हम कहा दे हो, आ रतिया के हम कहा दे हो आ दाल भात चटनी पर चोखा दे हो आ रतिया के हम कहा दे हो। फोनमा पर न ढेर देर बात कर, फोनमा पर न ढेर देर बात कर अब लभर मुलाकात कर। रख हम पे भरोसा अन्ना धोखा दे हो। एक बात है, मर्द जात जो होते हैं, मर्द किसी स्थिति में हो लेकिन झुकना नहीं पसंद करते हैं ना। देखिए कपड़ा बढ़िया से नहीं पहने लेकिन हई निकल रहा है खटाखट। 1000 रुपया उड़ा चुके हैं, कल ही पता चलेगा। जाके बैठिए, मेहरारू कहीं देइए के रहिएगा। चलिए इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता, जाइए बाद में मिल लेंगे, हाथ मिला लेंगे। जब आपका उतरेगा तो जाइए उधर बैठिए। कि रख हम पे भरोसा अन्ना धोखा दे हो आ दाल भात चटनी पर चोखा दे हो आ रतिया के हम कहा दे हो, आ रतिया के हम कहा दे हो। अरे जियो जाके छोड़िएगा। कहाँ गई चांद के? जाने के लिए तैयार है, ले जाएंगे। पहले प्यार तब चांद के पार, थोड़ा सा है ना। हाँ अरे कि सैया मोरा अधके कोरा आ घोड़ा पर चढ़ैबा आए के रात में चांद के पार ले जाइबा के। आ सैया मोरा धके कोरा घोड़ा पर चढ़ैबा आए के रात में चांद के पार ले जाइबा के। इसके बाद जब चांद के पार चला जाइएगा, जब सुहाग रात का टाइम होगा तो लड़की कहेगी कि कथी के चटैया भतरा हो बिछावले बाड़ो। सुहाग रात वाला गाना है। जब चांद पहले प्यार किए, ठीक, उसके बाद चांद के पार ले गए, ठीक है, उसके बाद सुहाग रात का महफिल सजा। सुहाग रात तो सबको एक दिन करना है। अब साधु महात्मा बनिएगा तो उनका तो कोई दिक्कत नहीं है, शादी करना है तो सुहाग रात तो होगा। सुहाग रात का ही गाना है। अरे कथी के चटैया भतरा हो बिछावले
रजाऊ हो रात भर जगवले बाड़ आ रजाऊ हो रात भर जगवले बाड़ हमरा के रोवले बाड़ ने आ रजाऊ हो रात भर जगवले बाड़ हमरा के मुआवले बाड़ ने। क्या बात है? अरे जियो जियो समझ लीजिए कि आपका सुहाग रात हो रहा है तो अपने पति को अगर ये गाना गा के कहिएगा, कैसे हम गा रहे हैं भाव दीजिएगा कि कथी के चटैया, कैसे लड़की सब भाव देते, थोड़ा सा बैठ के नहीं चटैया वाला भाव थोड़ा सा। आ कथी के चटैया आ भाता रहो बिछवले बाड़ आ हमारा आके सुतबले बाड़ ना। बाप रे बा, सुतने का तो ऐसा पोज दी कि लड़का तो पागल हो जाएगा, सुहागरात से पहले ऊपर पराने निकल जाएगा, ऐसा मेरा रू हॉट मिल जाएगी तो कि कथी के चटैया भाता रहो बिछवले बाड़ हमरा के सुतबले बाड़ ना। कथी के चटैया भाता रहो बिछवले बाड़ हमरा के मुआवले बाड़ ना। आ रजाऊ हो रात भर जगवले बाड़ आ रजाऊ हो रात भर जगवले बाड़ हमरा के मुआवले बाड़ ना। रजाऊ हो रात भर जगवले बाड़ हमरा के मुआवले बाड़ ना। आ रजाऊ हो रात भर जगवले बाड़ हमरा के मुआवले बाड़ ना। आ रजाऊ हो रात भर जगवले बाड़ हमरा के मुआवले बाड़ ना। आ रजाऊ हो। एक मेरा नया गाना आया है कि बेलना धोइनी पहला रात में कि लहंगा में चले इंटरनेट हो, सारा फंक्शन बाटे सेट हो। अरे अब दबा के बटन कॉल तू चेक हो। हेलो अब बात हमारा सुन साच बाटे आये हपके हो के ना कॉपीराइट कॉलेम आये हपके हो के ना कॉपीराइट कॉलेम आ हमरा ढोरी में 32 GB हमरा ढोरी में खेले वाला ऑनलाइन गेम बा एमे खेले वाला ऑनलाइन गेम बा हमरा ढोरी में 32 GB RAM बा हमरा ढोरी में 32 GB RAM बा। चोली में हमरा हॉट स्पॉट बाटे आ बाहर से पूरा स्किन टच बाटे। अरे महंगा मोबाइल बा हमारा जवानी आय अर्जुन से मामला बा सेट हो। और मुन्ना तिवारी जी हमारे बीच फिर से आ गए हैं।